बनी है जब ना खाए तो लेना देखो तनी के बोलता का तो होने के भीख मांगा लगा छाती पर चढ़ गल बड़ा सा तो दे थोड़ा सा खाई जा भुजल का मेले तो मम्मी जी हो गल बा कमजोरी हमरा के ठीक बा तो होने कनु पहला नियन बाड़ू सा कमजोरी काटो बता रे कहीं पैसा ले लेबे कि है कोई देख ला सही तो दी इतना अबेर कर हम तो कोई पैसा ना देखी दे दे हम चल जाएंगे होने खाए दे रे ने मसाला डाल रे हमारे हो दे मसाला मार दो हाथ हम मसाला डाल रे मैं पोछ के देखिए कुछ लागल नहीं डाल देने कर काछी देखी रे कनिया के भुंजल का दे दही तो ना देनी है मसाला डाल देनी जी हमने हां कहीं अपन लपेट में खाना तुझे सब हल्दी नहीं खे पिसाइल का रे मसाला में चले बानी जी कब कम बता तो नहीं के दे ना होता रे खनंगी निया रे खा खा के तो चल भी आ गल बड़ू सा के देनी है हल्दी तो बताई तो चोरी करे जाई कोई के घर में की डाका डाली पंकज जवा हल्दी तने हल्दी के डिब्बा ले आउसी लोट भीरी बा बबुआ एक जग पानी ले लई है ओ काजू ठछन आइले बाड़े तोरा लाला समागल बारे हैं छिपा ले ले आ जा से आगना में बैठो सा लगले खदा कता त लेके आवत जो अभी अब तो का हो जाई दी तो करे जवा दी मसाला खइबे गाय गरु के बोल मात जूता सम्मान भिबिल मिल जाई जाई है उठ मारता मार दे अब ये कट जाई खाइला पियला खातिर रवा उतना रेक्ष करे नहीं ना कि अच्छा ना लागेला समझ आ चूल्हा पर चढ़ल बा लाला समाज बा दे जल्दी दे काम करी सौतली बताइले का व्यवहार करत रहे सुनी मम्मी जी नहीं लुटावा दिए ना तू ही एगो बाड़ो तू ही एगो बड़ा बिया एगो बेटी शादी करे के तू लोग कभी खिया दे आ बिटिया के भिख मांगा घर शादी करन छोड़ा ना एगो सुई धागा लिया के मुंह सीधी हमनी का हां मुंहे से आई कातना रवा चलावत आई मर ना जेबू सा एक टाइम खातो सनु मर ना जेबू सा दी एगो पिसावा नहीं खे दीजिए नमक डाल नमक काम करत नहीं ना कि मन करत ना कि उठू कर देबे के डाल नमक डाले कहतनी बुता देले तोरा बुताला से तोरा के मुर्गा दे दे बाजी ऐसन देखले रही सास मगर अपना घर ऐसन सास में काहे के तना चलावत जी बुझा तक ठौस दे में बनावे आई तो तब बुझा तक उठू पर मिस्त्री बन जैती हलवाई बन जैती मगर भगवान ये समझ को भाव तो पिता हो से दी ढेर जांगर मत चला ठीक बा मान जी का नहीं है ना मान जी का बा हमारा हां कौन उठावे नहीं है खाना दे हैं खाना रुक जा हो बनाता हो नाती अभी नतिया के बेरे कतना मोहि बावे आए हमनी को घोड़ा पर से उठा के रही देखे हमनी को लइका बा ई त बुढ़ पाई पाई करबो सके जइबू सा हो जा ना जब जोले ना बनी है जब ना खाए तो लेना देखो तनी के बोलता हां कब ले सो जाई मार दे हाथवा अभी गाटवा टूट जाई निकल जो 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 जले काहे जो चल हट निकल चल मेरे मौग के लेके घर में भेड़ वाला का घुसा रहता रे देखो तनी के खाता सुरमा लगा के चलत रे पता धरई आज केहू ना खाई अब देखते बानी हम आज सुरमा अभी ना निकल रही काजी अखिया में से ओकर जांगर चलता नतिए के हैं बुझा गइल बा देई एगो कतना वही में खुद खत करतन छो दी जा सना हो जा हमरा के शांति से बनावे दस अरे जी ना देब हमरा के जाई पथरिया दई हमरा के मुंह आइबू सा हमरा करे माई और जी ठीक है रहल आ चल जाई नु एजिकवा चूल्ही पर सता एगो सत्ते बा एजिकवा एजिकवा से त चल के जातनी मगर आज हम दिन भर काम धाम ना करम 4 दिन तक तोने के हाड़ावा करी रे दहिया के रे बहिलवा तोने के हाड़ावा करी सोचत कि तोने के खाना मुर्गा खिया देबा आ तोने के सुता दे आय धान पीटे के बेबे रात में जाग के धान पिटवाई का जाना तो सा हम नु धान पीटे के बाराती में देखी हम फूकतानी की ना चूल्ही बेरी बैठ के हाँ। आए हमें एनर्जी खत्म होता है ऐसे बैठल बनी रहो हमरा के एगो तोरा के कहता फूके के मत फूक के कहता रे सुनो सतगर दुश्मनों ना मिले नहीं के जरूर नहीं तो तारा का हम लुटावा दी तारा के और दी तो छिपावा काहे के छिपा दी एगो ले लें नहीं के जरूरी एकदम जरूरी नहीं के चल अपन रहन चाल दिखाइए दिहनी ना कि सास सासे कहा ले महतारी ना बन पाई ठीक है बा हां मौजी दे पड़ल बानी आतना नजरिया दिल वैसे के मुर्गा बढ़िया बनी ना रवा से बड़ तो नहीं इनके बाई जी पिया